ये क्या हो गया? जो दूसरों का मांस खाता है, जो दूसरों का रक्त पीता है, कोल्हू में पेरा जाता है, कोल्हू में। तुम नकारो कि अरे कोई नर्क वर्क नहीं है, इससे बच नहीं पाओगे, जाना पड़ेगा। छोड़ दो दूसरों के जीवों के शरीर का मांस खाना। का साग बनाए हस दाई? मछली बनाए हस। दाई, मैं आज से मांस मछली नइ खांव। मोर बर एक कनिक पताल के चटनी पीस दे न वो। काबर नइ खास रे? मांस मछली खाना पाप ए दाई, तेकर सेती ना मैं आज से सब चीज छोड़ देंव। खुद जा पीस अउ खा, बड़ा ज्ञानी बनत। गजब बेइज्जती है। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे। अरे बहुत भूख लगत हे यार, का हे खाए के? अरे वाह, मछली बचे हे। सोन मछरी, सोन मछरी। एक नंबर मिठाथे। कइसे मछरी ला छोड़ दे रहे ना, अभी कइसे अंगठी चाट चाट के खात हस? भुला गे रहेंव दाई। तोला लाज नहीं लगा रे भड़ुआ?